पापी मनवा पिय बिनु साचा ने पारा अरे मोर पापी मनवा पिय बिना छाने पारा अरे मोर पापी मनवा पिय बिनु साचा ने पारा अरे मोर गुरु के अंगनावा में गंगा जमुनावा अरे मोरा बनवा गुरु के अंगनावा में गंगा जमुनावा अरे मोरा आके बिनु छाता ने पारा अरे मोरा पापी मनवा छाता ने पारा अरे मोरा पापी मनवा पर बिनु तर से पारा अरे मोरा पापी मनवा पर बिनु तर से पारा अरे मोरा हो जीवनवा शिव गुरु पहले से दिहता हरे मोरा पापी मनवा हो जीवनवा पहले से दिहता हरे मोरा पापी आ भरलो धारी लव करते दान हरे मोरा पापी मनवा भरलो धारी लव करते दान हरे मोरा। कहा जाता है हम लोग भरल घड़िया में पानी दान कब करते हैं? जेठ का जो सबसे निर्जला जो एकादशी करते हैं हम लोग, जेठ का बहुत बहन लोग निर्जला एकादशी व्रत करते हैं और वही पंडित जी को पानी में भर के, मतलब कि पानी पंडित जी के भर के ना, घड़िला में पानी के भर के मीठा उठा डाल के पंडित जी के हम लोग दान करते, शरबत बना के। और पंडित जब पीते हैं तो पंडित जी मस्त हो जाते हैं। तो ये हो गया नवा गुरु जी पहले से दिहता हरे मोरा पापी मनवा ये हो गया नवा पहले से दिहता हरे मोरा मनवा भरलो धारी लव करते दान हरे मोरा पापी मनवा भरलो धारी लव करते दान हरे मोरा गुरु के अंगनावा में तो साचा तकिया हरे मोरा पापी मनवा गुरु के अंगनावा में तो तकिया हरे मोरा ए सुत बिनु साचा ने पारा हरे मोरा पापी मनवा बिनु साचा ने पारा हरे मोरा पापी मनवा सुत बिनु साचा ने पारा हरे मोरा पापी हो गया नवा गुरु जी पहले से दिहता हरे मोरा पापी मनवा हो गया नवा गुरु जी पहले से दिहता हरे मोरा भरलो राजैयो करती दान हरे मोरा पापी मनवा भरलो राजैयो करती जय ए भरलो राजैया करते दान हरे मोरा पापी मनवा भरलो जइयो करते दान हो गया नवा पहले से दिहता हरे मोरा पापी मनवा हो गया नवा गुरु जी पहले से दिहता हरे मोरा ए भरलो जइयो करते दान हरे मोरा पापी मनवा भरलो राजैयो करते दान हरे मोरा गुरु के अंगनावा में छप्पन भोजनवा हरे मोरा पापी मनवा गुरु के अंगनावा में सफल जनवा हरे मोर पापी मनिया हरे बिनु छाछा ने पारा हरे मोर आ खैल बिनु तार पे पारा हरे मोर पापी मनवा हरे बिनु छाछा पारा हरे मोर पापी हो जय नवा गुरु पहले से दिया हरे मोर पापी मनवा हो ये नवा गुरु जी पहले से दिया हरे मोर पापी एक मुठी चावल करते दान हरे मोर पापी मनवा एक मुठी चावल करते दान हरे मोर पापी मनवा एक मुठी चावल करते दान हरे मोर पापी मनवा एक मुठी चावल करते दान हरे मोर पहिला में दाया मानो दूसरा में चर्चा हरे मोर पापी मनवा पहिला में दाया मानो दूसरा में चर्चा हरे मोर मनवा तीसरा में नाम शिव करना हरे मोर पापी मनवा तीसरा में नाम शिव करना हरे मोर पापी मनवा तीसरा में नाम शिव करना हरे मोर पापी मनवा।